सखर जो क़ौमी तक आहे एन ए ॿ सौ जिते सैद ख़ुर्शीद शाह साहबु सत्रहं हज़ार छह सौ वोट खणी पहिरें नंबर ते आहे जॾहिं त जमियत उलमा इस्लाम मौलाना फज़ुल रहमान साहिब जी जमायत आहे उन जो उमीदवार मोहम्मद साले एंढड़ जंहिं टे हज़ार हिकु सौ ॿ वोट खयां आहिनि ऐं संदसि नंबर ते आहे सखर जो क़ौमी तक आहे एन ए ॿ सौ हिकु सरकारी गैर हतमी नतीजा पीपल्स पार्टी जो उम्मीदवार सैयद खुर्शीद शाह साहब सरसी हासिल है